सब झन ला जोहार हे, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे मन ला प्यार हे। तो संगवारी हो, सबसे पहली तो रक्षाबंधन के आप मन ला ढेर सारी शुभकामनाएं, बधाई। और मोर वीडियो बनाए के ये कारण हे संगवारी हो कि जो हमर चैनल रहिस हे, वो रहिस हे सॉन्ग के, और अभी कुछ दिन से मैं हा एक दो ठन मतलब ब्लॉग डाले के शुरू करे हों, त ओकर कारण ये हे कि हमन जब सॉन्ग डालथन तो 4 महीना, 6 महीना के ऐसे मतलब गैपिंग में डालथन, काबर कि हर महीना सॉन्ग डालना संभव नहीं हो पाए, काबर कि ओमे बहुत सारा पैसा इन्वेस्ट करना पड़थे, तेकर कारण हमन हा सॉन्ग हर महीना नहीं डाल पान। और जब हम सॉन्ग नहीं डाल पान तो फिर यही बीच में मतलब दूरी हो जाथे, हमर चैनल में कुछ भी नहीं जाए, तो कुछ भी नहीं जाए तो फिर चैनल के जो ग्रो होत रथे वो एकदम जीरो में हो जाथे, और जीरो में हो जाथे फिर हमन दूसरा सॉन्ग डालथन तो व्यूज नहीं आ पाए। तो संगवारी हो, फिर हमन सोचेन कि हमन व्लॉग्स वगैरह कुछ भी हो, अपन जो भी जिंदगी से, मोर जिंदगी से जुड़े, जेला मैं हा मतलब आप मन से शेयर करना चाहूँ, ओला डालहूँ। और आप मन हा मया दुलार दुहू, अपन प्यार बनाए रखहू और मोला आगे बढ़हू, ऐसे मोला आशा हे आप मन से। तो ज़्यादातर तो जो हमर चैनल के सब्सक्राइबर हे, वो जो मोर बच्चा हे, ओकर दोस्त मन ही हे। और बहुत खुशी होथे संगवारी हो कि जो हमर पहला सॉन्ग रहिस हे मइके जातेंव, तो फिर वो में बहुत बहुत प्यार मिलिस हे मोला। बाहर से तो नहीं कहांव, लेकिन दल्लीराजहरा में मोर एक अलग पहचान से मिलिस हे वो सॉन्ग से। और सब लइका मन हा, पूरा लइका मन हा, स्कूल के जो लइका हे, वो मन पूरा स्टेटस डाले हे और मतलब बधाई देत हे, कहीं भी मिलत हों त फिर, आंटी आप सिंगर हो का, तो फिर बहुत मतलब सुखद और बहुत अच्छा लगथे मोला कि चलो कुछ तो पहचान मतलब बनिस मोर करके। तो संगवारी हो, हमन हा अब से हमन हा ब्लॉग डालबो, काबर कि जो यूट्यूब हे ओला डेली वीडियो चाहिए रथे, और जो काम करने वाला रथे उही ला वो ग्रो करथे, और हमन बहुत दिन में डालथन तो जीरो में चल दे रथे संगवारी हो। तो जब हमन चैनल में सॉन्ग वगैरह डालथन तो फिर ग्रो नहीं हो पाए। तो एकर कारण हमन चाहत हन कि जो बीच के जो दूरी रथे, गैपिंग रथे, ओमे हमन हा कहाँ जाथन, कैसे करत हन, ये अपन लाइफ स्टाइल ला जो है आप मन ला मैं हा दिखाए के कोशिश करहूँ। और व्लॉग बनाए के तो हमर बिल्कुल भी, बिल्कुल भी कोई इरादा नहीं रहिस हे, लेकिन बनाए बर पड़त हे। और आप मन हा अपन प्यार जरूर बनाए रखहू, ऐसे आप मन से उम्मीद हे। और जे मन हा नया हो और हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे होहू, तो बिल्कुल सब्सक्राइब कर लूहू। और अगर आप मन ला सपोर्ट की जरूरत होही, तो मोला कमेंट में जरूर बताहू, मैं बिल्कुल सपोर्ट करहूँ। और मोर बच्चा मन के साथ, मोर लइका जो भी यूट्यूबर भाई बहन हे, मोर बच्चा हे, ओकर मन के साथ मैं बिल्कुल खड़े रहूँ। और मैं तो यही चाहूँ संगवारी हो कि चलो मिल के बढ़थन और अपन प्रतिभा ला दिखाथन। तो अगर मोर में प्रतिभा होही तो मैं बिल्कुल आगे बढ़हूँ यही कॉन्फिडेंस के साथ। तो संगवारी हो, बहुत झन जो संगवारी हे या मोर पहचान के हे, जो मोर रिश्तेदार हे, ओमन बहुत झन मन पूछथे कि यूट्यूब में जैसे सॉन्ग वगैरह डालथो तो आप मन ला पैसा मिलत होही, हमन लाइक करथन ता, और सब्सक्राइबर्स से आप मन ला पैसा मिलत होही करके। तो मैं अपन वीडियो के माध्यम से आप मन ला बताना चाहत हूँ, जितना मोर नॉलेज में हे उतना बतात जाहूँ संगवारी हो। तो यूट्यूब के तो मोला कोई जानकारी नहीं रहिस हे, लेकिन जब जब जैसे जैसे मतलब धीरे धीरे ओमे हमन प्रवेश हो जाथन तो कुछ कुछ जानकारी तो मिलत जाथे, है ना। तो जैसे कि आप मन के क्वेश्चन रथे कि लाइक से आप मन ला पैसा मिलत होही करके, तो ये बिल्कुल गलत हे संगवारी हो। आप जो लाइक करथो ओकर से मोला का कोई भी यूट्यूबर ला पैसा नहीं मिले, और सब्सक्राइबर से भी पैसा ओकर से भी नहीं मिले, लेकिन मोनेटाइज जरूर होथे। 1000 सब्सक्राइबर होही तभे आपके चैनल जो है वो मोनेटाइज होही। मोनेटाइज के मतलब है कि यूट्यूब हा अपन सदस्य बनाथे ओमे, है ना। तो फिर हमर जो सॉन्ग रहिस हे, फर्स्ट सॉन्ग मइके जातेंव, तो एक ही जो सॉन्ग निकलिस हे उहीच में हमार 1000 सब्सक्राइबर और जो 4000 घंटा हे वो पूरा हो गे रहिस हे। और एक ही सॉन्ग में ही हमार चैनल जो हे वो मोनेटाइज हो गे रहिस हे संगवारी हो। तो अतना दिन हो गे हे और हमन ला अभी तक पेमेंट नहीं आए हे, काबर कि हमार जो सॉन्ग हे, हमार चैनल हे ओमा वीडियो जायच नहीं, तो फिर संगवारी हो कैसे यूट्यूब ह पैसा दिही? मतलब वो फोकट के थोड़ी ना हे कि हमन ला पैसा बांटही, है ना। तो ओकर बर मेहनत करे लगथे। यूट्यूब में जो वीडियो डालत हे, उ मन बहुत मेहनत करथे, काबर कि जब हमन ह बनाए के कोशिश करथन, कतको बार तो कई वीडियो बना हन, फिर डिलीट करे हन। संगवारी हो, एमे मतलब बहुत सारा मेहनत हे, एडिट करे ल पड़थे कई घंटा तक, मतलब ओला सोचे समझे ल पड़थे कि कैसे सामने प्रेजेंट करन करके। तो यही चक्कर में हमन बहुत सारा वीडियो जो हे वो डिलीट कर देथन। तो संगवारी हो, फिर आथों मेहा, जो आपके लाइक से पैसा मिलथे कि नहीं, तो आपके लाइक से पैसा कोई भी यूट्यूबर ला नहीं मिले। ये यूट्यूब जो है एक प्लेटफॉर्म हरे, और प्लेटफॉर्म जैसे कि कुछ प्लेटफॉर्म में कोई अपन प्रस्तुति देथे तो अच्छा लगथे हमन ला वो प्रस्तुति ह, त हमन ताली बजाथन। तो आप तो अपन घर में हो तो अच्छा लगही तो ओला हमर तक कैसे पहुंचही? तो ओकर लिए होथे लाइक। लाइक मतलब ताली बजात हो, समझ जाओ कि अच्छा है, ओला प्रोत्साहित करे बर। तो जितना लाइक आथे उतना से मतलब प्रोत्साहित होथे वो सामने वाला वीडियो जो बनाए रथे वो हा कि चलो मोर जो सॉन्ग है, वीडियो है, ओला अतना झन मन लाइक करे हे, मतलब वो मन ला पसंद आथे, अच्छा है। अउ कई कई झन ला तो मतलब अच्छा नहीं लगत हे, जान पहचान के हे, तो ओकर दिल रखे बर भी लाइक वगैरह कर देथे। तो संगवारी हो, आपके लाइक से कोई ला भी मतलब पैसा नहीं मिले। समझ जाओ कि आप ओकर जो कॉन्फिडेंस है ओला बढ़ाए बर साथ देत हो, ताली बजात हो, ये मान के चलो। तो फिर संगवारी हो, पैसा जो मिलथे वो मिलथे व्यूज से, है ना। जो आप मन वीडियो देखथो ना, ओमे विज्ञापन आथे, तो विज्ञापन आथे ना, तो ओकर से ही जो यूट्यूबर होथे, जेमन वीडियो बनाथे, ओमन ला पैसा मिलथे। तो लाइक और सब्सक्राइब से पैसा नहीं मिले संगवारी हो। और अउ का बताओं संगवारी हो, बहुत सारा बात रही जो आप मन से मोला करना रही, और आप मन ला भी कुछ पूछना रही तो आप मन ह भी मोला डायरेक्ट कमेंट करके पूछ सकथो। और का बताओं, मैं ज़्यादा व्लॉग बनाए के तो मोला प्रैक्टिस नहीं है, तो जो भी मोर से बन पड़िस हे वो मैं आप मन के साथ में शेयर करे हूँ और आगे भी शेयर करहूँ कि मोर जो लाइफ स्टाइल है ओला दिखाए के कोशिश करहूँ मैं हा। तो बने रहू हमर चैनल के साथ में, और लाइक सब्सक्राइब जे मन नहीं करे होहू ते मन बिल्कुल कर दहू संगवारी हो। अउ चलो मोर साथ में, और बहुत दिन तक तो मोर जो बच्चा है ओमन बोलत रहिस हे कि नहीं नहीं नहीं, व्लॉग वगैरह नहीं डालेंगे, नहीं डालेंगे, मत डालना, ऐसे करके। काबर कि जो मोर एज है, है ना, एज के हिसाब से मम्मी आप उसमें मत जाओ, कोई ऐसा कमेंट कर देगा, कोई वैसा कमेंट कर देगा, मत जाओ करके। तो संगवारी हो, जब हमन सही रास्ता में रबे, वो सही करत हन करके हमन ला पता है, तो जो गलत कमेंट करही वो जाने, है ना। तो फिर एज जब पढ़ाई के, लिखाई के या फिर आगे बढ़े के कोई मतलब एज नहीं रहा संगवारी हो, तो मोर बच्चा मन वैसे बोलथे कि आप मम्मी, आपके उम्र के लिए कोई मतलब नहीं करते हैं, व्लॉग वगैरह नहीं बनाते हैं, मत बनाओ, हटाओ। तो फिर हमर चैनल जो है बर्बाद हो जाही संगवारी हो, तेकर कारण हमन ला व्लॉग बनाए ला पड़ही। और डेली हमन काला डालेंगे, है ना, तो सॉन्ग तो हमन डाल नहीं सकन डेली, तो फिर व्लॉग के ही माध्यम से ही आप मन से बातचीत होही। और प्लीज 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 आप मन हा हमार चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लूहू। और कैसे लगिस आप मोर बातचीत हा, आप मन हा जरूर बताओ कमेंट में। तो जय जोहार।